मकानी चूंडनि के हवाले से लाड़कानो में खबर शामिल कंदासीं। GDA जो वधीक हिकु चेयरमैन जो उम्मीदवार हथ खणी वियो आहे। UC1 दड़ी टाउन ते चेयरमैन की सीट ते फॉर्म भरींदड़ नज़ाकत सांगी हथ खणी वियो आहे। नज़ाकत सांगी दरख्वास्त में मौक़िफ़ इख्तियार कयो त तबियत ख़राब आहे, इलेक्शन न विढ़ंदुसि। नज़ाकत सांगी जूं सुहेल अनवर सियाल ॾींहुं चांहि पार्टी में शिरकत वारियूं तस्वीरूं बि वायरल थियूं आहिनि। इन जा तफ़सील मालूम कयो था टाइम न्यूज़ लाड़कानो जे रिपोर्टर मंसूर अबड़ो खां। मंसूर, छा अपडेट्स आहिनि अवां वटि? लाड़काने में मकानी चूंडनि जी दिलचस्प सूरत हाल है वह बरकरार है। जैसे ताज़ो ही दड़ी टाउन के UC1 के चेयरमैन लाइ फार्म भरींदड़ नज़ाकत सांगी GDA तरफा उते उम्मीदवार लाड़कानो अवामी इत्तेहाद जो जैं अॼु उन चेयरमैन वारे उम्मीदवार फार्म तां हथ खणी वियो है। नज़ाकत सांगी उनमें मौक़िफ़ अख्तियार किया है। जी दरख्वास्त ॾिनी है उन इलेक्शन कमीशन ऑफिस में, तो उनकी जी तबियत है वह ख़राब है, जैसे करे मेडिकल के बुनियाद से इलेक्शन नथो विढ़े और वो हथ जो है उन तां खणे तो। जैसे ताज़ो ही अॻूणो सूबाई वज़ीर सुहेल अनवर सियाल जी नज़ाकत सांगी के घर आमद चाय पार्टी वाली जो तस्वीरूं आहिनि उहे भी वायरल थियूं आहिनि। वायरल तस्वीरुनि बाद इहो भी ज़रियनि जो चवणु आहे त सुहेल अनवर सियाल जे वञण बाद नज़ाकत सांगी आहे उन चेयरमैन वारे फार्म तां हथ कयो आहे। जेके उते ॿिया उम्मीदवार आहिनि उहे बिना मुक़ाब थिया। जॾहिं त चइनि जेके लाड़कानो अवामी इत्तेहाद जा उम्मीदवार आहिनि उन्हनि जा फार्म पहिरियां जेके कैंसिल थी चुका आहिनि। वधीक हिकु उम्मीदवार नज़ाकत सांगी जेको आहे पंहिंजे फार्म तां हथ खणी वियो आहे, जंहिंजे करे लाड़काने में मकानी चूंडनि दौरान जेके हरबा मुख़्तलिफ़ हलाया ॿिन्ही पार्टियुनि तरफ़ां हिक ॿिए तां इल्ज़ामबाज़ी वारो सिलसिलो जेको आहे उहो जारी आहे। GDA तरफ़ां लाड़कानो अवामी इत्तेहाद तरफ़ां चयो पियो वञे त जेके पीपुल्स पार्टी आहे उहा मशीनरी इस्तेमालु करे ऐं असांजा माण्हू फेराइनि पिया। ॿिए तरफ़ पीपुल्स पार्टी चए पई त इलेक्शन कमीशन जो उहो फार्म रद्द करण वारो मसइलो आहे जंहिंमें सिंध हुकूमत ऐं पीपुल्स पार्टी जो को बि जेको आहे तालुक़ न आहे। जॾहिं त ॿिन्ही धुरियुनि तरफ़ां ॿिए मथां इल्ज़ाम वारो सिलसिलो जारी आहे। जी मंसूर अबड़ो, मेहरबानी तफ़सील ॿुधाइण जे लाइ। तलहार में खबर शामिल क्यों था। मिर्ज़ा ग्रुप जो अहम अगवान अब्दुल्ला खासकेली बिरादरी समेत पीपल्स पार्टी में शामिल थी वियो आहे। अब्दुल्ला खासकेली MPA अलाबख्श टालपुर से मुलाकात करे पीपल्स पार्टी में शमूलियत जो ऐलान किया। अब्दुल्ला खासकेली माज़ी में पीपल्स पार्टी उम्मीदवार के टफ टाइम ॾेई चुको है। तफ़सील मालूम क्यों था तलहार में टाइम न्यूज़ के रिपोर्टर सिद्दीक थेबो खां। सिद्दीक, छा तफ़सील आहिनि? ॿुधाईंदो हलां त बंदियाती इलेक्शन मकान जो जीअं ई शेड्यूल पधरो थियो आहे वेझो अचण शर्त असां पीपल्स पार्टी जी MP मिराला बुशटालपुर पंहिंजूं कोशिशूं तेज़ करे छॾियूं आहिनि। उन कोशिशुनि तहत मिर्ज़ा ग्रुप जो अहम अगवान पंहिंजी खासकेली बिरादरी समेत जेको सो पाकिस्तान पीपल्स पार्टी में शामिल थियो आहे। ऐं इहो यादि रहे त अॻूणी जेका मकानी चूंडूं थियूं हुयूं तहलके तार में पीर अली बहादुर शाह यूनियन काउंसिल तां अब्दुल्ला खासकेली जो ब्रदर जो मिर्ज़ा ग्रुप के प्लेटफॉर्म तां मुक़ाबलो कयो। उन वक़्तु सरकारी मशीनरी भी मौजूद हुई ऐं उन हूंदे बि जेको सो वॾो वोट बैंक हासिल कयो। सिर्फ़ु 125 PM वोटनि तां असां पीपल्स पार्टी खां शिकस्त खाधी हुई। ऐं उन बैदि हिन न सिर्फ़ु हिन जो असरु हिकिड़ी यूनियन काउंसिल ते आहे पर हिन जी जेका समूरी बिरादरी खासकेली बिरादरी आहे तहलके तलहार जे अंदरि उनमें ही तमामु मोतबर हैसियत रखे थो। ऐं उन्हनि जेको सो पाकिस्तान पीपल्स पार्टी में शामिल इख्तियार कई आहे। ऐं पंहिंजे अख़बार टाइम सां ॻाल्हाईंदे उन्हनि चयो त मीर साहब ते मुक़बल एतमाद इन वजह सां आहे जो मीर साहब वधि खां वधि जेको सो पंहिंजे तके खे टाइम ॾींदा आहिनि। उन खां अलावा ऐं तव्हांखे ॿुधाईंदो हलां त मुख़्तलिफ़ बिरादरियुनि गॾु अब्दुल्ला खासकेली साहब सां गॾु जी मलाह तराजी आहे ऐं उन्हनि बि जेको सो पाकिस्तान पीपल्स पार्टी में शमूलियत इख्तियार कई आहे। ऐं अक्सर जेके रवायती क़िस्म जा फ़ैसिला थींदा आहिनि पंहिंजी बिरादरी खां अलावा बि वॾे अब्दुल्ला खासकेली हुतां थींदा रहंदा आहिनि जिन खे माण्हुनि खे मुफ़ीद इंसाफ़ मिलंदो आहे। इहे ख़ासियतूं हुयूं जंहिंजे करे वॾी बिरादरी जो हिकिड़ो कठ गॾु थियो ऐं उन्हनि कमल एतमाद कयो अब्दुल्ला खासकेली ते। उन्हनि जेको सो मिर्ज़ा ग्रुप खे अलविदा चयो। इन सूरत हाल बैदि तहलके तलहार जे अंदरि मिर्ज़ा ग्रुप जी तक़रीबन मुकमल तदावीर थी चुकी है। इन खां अॻु नाज़िम मीर अब्दुल कादिर जमाली जो फर्क़ुड़ पाकिस्तान पीपल्स पार्टी में शमूलियत इख्तियार कई है। उन बैदि ही अहम शख्सियत जेका मिर्ज़ा ग्रुप जी हुई जेको न सिर्फ़ु तहलके तलहार ते बल्कि ज़िले जे अंदरि ख़ासि बिरादरी जो वॾो वोट बैंक जेको सो इन जे मार्फत मिर्ज़ा ग्रुप खे मिलंदो उहो टुटी पाकिस्तान पीपल्स पार्टी सां शामिल थियो आहे। जी सिद्दीक थेबो, मेहरबानी तफ़सील ॿुधाइण जे लाइ। फैज़गंज UC नंगर खान शर ते चूंड विढ़ंदड़ JUI उम्मीदवार पारां मुखालिफ़नि ते अगवा जो इल्ज़ाम लगायो वियो। JUI जे चेयरमैन लाइ उम्मीदवार अब्दुल बासित शर पारां RO ऑफिस एहतजाज कयो वियो। अब्दुल बासित शर जो चवणु आहे त मुखालिफ़ उम्मीदवार
सलीमुल्लाह शर ऐं गुलाम शबीर शर हथ खणाइण जे लाइ खंभे आरओ ऑफिस खणी विया आहिनि। जेवा उम्मीदवार मुतालबो कयो त मुखालिफ़नि ख़िलाफ़ कार्रवाई कई वञे। तफ़सील मालूम कयूं था टाइम न्यूज़ फैज़गंज जे रिपोर्टर रियाज़ सोलंगी खां। नाज़रीन, ख़बर अवां सां शेयर कयूं पिया त फैज़गंज जी यूसी नंगर ख़ान शहर ते चूंड विढ़ंदड़ जेवा उम्मीदवार मुखालिफ़नि ते अगवा जो इल्ज़ाम लॻायो आहे। तफ़सील मालूम कयूं था टाइम न्यूज़ फैज़गंज जे रिपोर्टर रियाज़ सोलंगी खां। रियाज़, छा अपडेट्स आहिनि अवां वटि? बिल्कुल मकानी चूंडनि जे हवाले सां फैज़गंज तालुके जे ॿिनि टाउन कमेटी पक्का चांग, टाउन कमेटी अकरी, टाउन कमेटी करौंडी ऐं 10 यूनियन कौंसिलनि ते चूंड सरगर्मियूं अरूज ते पहुतल आहिनि, तेज़ थी वियूं आहिनि। यूसी नगर खान शहर ते जेयूआई जो उम्मीदवार चेयरमैन जो उम्मीदवार आहे अब्दुल बासित शर, जंहिं आरओ ऑफिस फैज़गंज अॻियां एहतजाज कंदे इल्ज़ाम लॻायो आहे त पीपल्स पार्टी असांजे ॿिनि उम्मीदवारनि सलीमुल्लाह शर ऐं गुलाम शबीर खे मुबियाना तौर ते अगवा करे उनको ज़बरदस्ती हथ खणाइण आरओ ऑफिस में खणी आए, जिनखे बाद में असां उनखे उतां हथ करे वरितो आहे। हिननि इहो बि इल्ज़ाम लॻायो त पीपल्स पार्टी यूसी नगर खान में पंहिंजी शिकस्त ॾिसी असांजा माण्हू उनखे ज़बरदस्ती हेरा था करे रही आहे, उनखे हथ खणण जी कोशिशि करे रही आहे। हिन इहो मुतालबो कंदे घुर कई त पीपल्स पार्टी जे उम्मीदवार जेके आहिनि उहे असांजे उम्मीदवारनि खे हेरा था कनि पिया, उन नोटिस वरितो वञे, उनजे ख़िलाफ़ कार्रवाई कजे। वेठा फैज़गंज तालुके में दिलचस्प सूरत हाल आहे। पीपल्स पार्टी ऐं जीडीए विच में सख़्त मुक़ाबले थियण जो इम्कान ज़ाहिर कयो पियो वञे। ॿिनि टाउन कमेटीज़ ते पीपल्स पार्टी पारां उम्मीदवारनि जो ऐलान बि कयो वियो आहे। उन सां गॾोगॾु फंक्शनली मुस्लिम लीग जेका जीडीए आहे उनजो बि ऐलान कयो वियो आहे। जिन जो माण्हुनि जो पीपल्स पार्टी ऐलान कयो वियो आहे उन में टाउन कमेटी पक्का चांग जे वार्ड नंबर 1 ते ज़फ़र अली ख़ास केली, वार्ड नंबर 2 ते ज़ुल्फ़कार अली, वार्ड नंबर 3 ते शुजा रहमान, वार्ड नंबर 4 ते रियाज़ चांग, वार्ड नंबर 5 ते गुलाम रब्बानी शहर, वार्ड नंबर 6 ते जावेद इकबाल चांग, वार्ड नंबर 7 ते अनवर राजपुर, वार्ड नंबर 8 ते मारूफ राजपुर, 9 वार्ड नंबर जेको आहे उन ते सैफ जीएल शाह जीलानी जेको अॻूणो टाउन चेयरमैन आहे उनजो ऐलान कयो वियो आहे। जिन्हनि जीडीए पारां पिण टाउन कमेटी पक्का चांग ते ऐलान कयो वियो आहे, जंहिं मूजिबि वार्ड नंबर 2 ते अमानत अली चांग, वार्ड नंबर 3 ते असलम चांग, वार्ड नंबर 4 ते सलेमान बलादी, वार्ड नंबर 5 ते अता मोहम्मद चांग, वार्ड नंबर 6 ते गुलाम नबी चांग, वार्ड नंबर 7 ते खान परेज चांग, वार्ड नंबर 8 ते अला बशकर राजपुर, वार्ड नंबर 9 ते अता मोहम्मद चांग जो ऐलान कयो आहे। ऐलान थियण खां पोइ टिकेटूं उम्मीदवारनि खे जारी कयूं आहिनि, उम्मीदवारनि टिकेटूं पंहिंजी जमा कराए छॾियूं आहिनि ऐं दिलचस्प मुक़ाबला नज़र थी अचनि था। फैज़गंज तालुके में ॿिनि टाउन कमेटियुनि में 10 यूनियन कौंसिलनि में दिलचस्प मुक़ाबला नज़र अचनि था। हिन सां गॾोगॾु टीएलपी जा उम्मीदवार मैदान में लथल आहिनि, वॾे अंग में आज़ाद उम्मीदवार लथल आहिनि ऐं राजू नीता जा माण्हू लथल आहिनि, पर मुक़ाबलो इहो वक़्त ते थींदो मुक़ाबलो नज़र अचे थो। हिन वक़्तु जेका सूरत हाल नज़र अचे थी, पीपल्स पार्टी ऐं जीडीए उम्मीदवारनि में सख़्त मुक़ाबले थियण जो इम्कान आहे। जी बताऊं। रियाज़ सोलंगी, महिरबानी तफ़सील ॿुधाइण जे लाइ। हयात पिताफ़ी मां ख़बर शामिल कंदासीं। मकानी चूंडुनि जे हवाले सां ई लुंड ग्रुप जो अहम इतिहादी मोहम्मद सिद्दीक़ हैदरानी महर ग्रुप में शामिल थी वियो आहे। मोहम्मद सिद्दीक़ हैदरानी पीपल्स पार्टी पारां टिकट न ॾियण ते नाराज़ हो। अली गौहर महर सां मुलाक़ात बाद महर ग्रुप में शामिल थी वियो। महर ग्रुप पारां मोहम्मद सिद्दीक़ हैदरानी खे चेयरमैनशिप जी टिकट ॾिनी वई आहे। हयात पिताफ़ी मां ख़बर मां कढी पिया। लुंड ग्रुप जो अहम इतिहादी मोहम्मद सिद्दीक़ हैदरानी महर ग्रुप में शामिल थी वियो। मोहम्मद सिद्दीक़ हैदरानी पीपल्स पार्टी पारां टिकट न ॾियण ते नाराज़ हो। अली गौहर महर सां मुलाक़ात बाद महर ग्रुप में शामिल थी वियो।